ले फिर छांट ले इनमें जो तन्ने चाहिए ना। या तो ले मेरे बड़े आली बहू बांध लेगी। या पैंट बुशर्ट छोरे के नां की धर ली। या बढ़िया साड़ी आली सी है, या रोज बांध ले से भी सकती। या तू बांध लिए, मन्ने तो इसी चाहिए जो मेरी बहू बांध के ना चालै ना तो सुथरी लागे। पर थारे खातर तो वह तीला ही जो परली तमने छांट दी। अरे एक या उसकी। ये तो 3.5-3 हजार वाली सै, एक काढ के लाए संदूक में। तो मेरी बहू के हलवे पहरे सै, ये ब्याह में देखी कोन्या तमने? 1200 की साड़ी पहरी थी ब्याह के टाइम भी। ए, 5-5 हजार की साड़ी बंधवाऊं सूं मैं मेरी बहू नै, आगी समझ में? कदे न्यू सोच दियो ना के हल्का लत्ता ले जाएगी, मैं ना ले जा। रहण दे ने बुआ, क्यों फोकी और बड़ाई मारै सै? नाखूनां में तो गोबर ना लिकड़ता उनका, शकल सै 5-5 हजार आली। ए शालू, ना कह्या करते बेटा। तो माँ एक बात बता, पीछे तै जो तीळ तागा जिसका आया करै, सब वे लेके गए हैं। इनने मेरे लिए संदूक में तै लिया कपड़ा, क्यां तै घणी अच्छी इनकी बहू। ये क्या बात होगी? मेरे लिए संदूक में तै ले लिए, कोई बात ना। बात ना जो मेरे नां की तीळ आई है ना, वो ले जाइए। बात लेण की कोन्या, ये आई नै वार कोनी होई सै, जबान तर तर चालै सै, हैं? मुंह दिखाई आली चक्कर काटण लाग रही सै। के सोची थी, एक नई बहू है, लूट लो जमा। काल की देखण लाग रही हूँ, यो बर्तन भी दे दो, या चाकी भी दे दो मन्ने, या नू भी दे दो। नंगड़ हो जमा तम, किम्मे कोनी थारे घरां। मेरा पीहर सै, लेके जाऊंगी सब किमे, मेरा जी करेगा वा चीज है। डाका मारण आ रही इस उम्र में भी। तू मेरी बात सुन, तेरा जो जी करै ना, तू वा ले जा। बड़का ही बता ना फिर माँ, तीसरी पीढ़ी में इतना कुण दिया करै जितना या मांगै है? तो ब्याह था, ब्याह में तो दिया ही करै बेटी। तो इसकी आ रही वो ले जा, वा हल्की है, 700-700 की साड़ी सै। हल्की तो कोन्या, जब अगली जो पसंद करेगी, वा ही तो ले जा। या तो नू कह देगी, तेरा ब्याह आला जोड़ा दे दे, दे दूंगी। एक बात तो कहनी पड़ेगी, जबान का तो धन ले रही है, संभल के रहिए माड़ी सी। आगी समझ में? चल। और तेरा गाबा धर ले ठाके। दे मेरे मुंह पे भी कोन्या। मेरे मुंह पे मेरी सासू ने ना भड़कावे। आगी बात समझ में? धर लूंगी मिनट एक लागे। हाँ, धर लिए। 15,000 की तीळ छांट ली। ए बेटी, ले जा शालू ने भीतर। कोई बात कोनी, बेटी का दिया होड़ किते ना जांता, आड़े फाबेगा। ना कह कह करया करते, कह तो दान दे, नहीं देवै तो फिर गावै नहीं। कोई बात ना बेटी, छांट ले ले। दान वो होया करै माँ, जो आदमी स्यामी आला अपणे मन तै देवै, या तो ठगै सै। एक बात बता, आड़ै तो नीत इसकी इसी साबत है, अक जी करै उस चीज पै हाथ लगा दे, और खुद ने मुंह दिखाई में 20 रुपये घाले हैं, पड़ोसन भी ना करके गई यो काम, सबतै सस्ती लुगाई। कोई बात ना, तेरी तो तीळ ए ले है। बेरा है, मेरे टाइम पे तो बुआ ने मेरी पजेब पसंद आ गई थी, मेरी पजेब ए लेगी थी, पर मन्ने बुरा ना मान्या। फिर नू कह दो ना, डाका मारण की पुराणी आदत हो रही है। ए, टाल कर दे देण की, किरकिरबाजी ना करै। और रहण दे हेमलता, तू देगी ना, वही ले जाएंगी माँ तो। ये हम देवां, हाँ। ए बेटी, ले जा। और तेरी बुआ का वो झोला ल्या। बालक सै, एक आधे बालक का सुभाव हो जाया करै इसा। क्यों टेंशन ले है? मैं बैठी अपनी नणदां ने मैं दूँ हूँ, कोई ये थोड़ी ना दे है। ठीक सै, ब्याह का बाणा है, छांट ले जा, उड़ै कम तै कम जाकर दिखावैगी अक देख, मैं अपने घर तै यो ले आई हूँ ब्याह में। थारी ए बड़ाई की मारी लेके जा सूं सुथरी चीज, आगे जाके न्यू कहूंगी, भाई मेरे पीहर में इतने ठाट बाट सैं। तो भला एक बात बता, तेरी भाभी तो तन्ने किमे नी कहती ना, हैं? तू जब कहती अच्छी लागै, जब मन्ने किमे रोक टोक करी हो, और कोई दिक्कत ना है, तू राजी होकर जा और बढ़िया अपनी भाजी बंधवा के ले जा, उड़ै जाकर दो बंदे में बांटिए, न्यू बताइए, हाँ बहू इसी आई है, सुथरी आई है, न्यू कह्या करै अक बालक चाहे किम्मे कर दे, बड्यां की बोर बड़ाई हो है बावली। बोर बड़ाई की बात तो या सै, रहिए इस तै थोड़ी सी सावधान, या तो घणी चाली अर घणी तेज सै, बहू तो अपणा काजल भी आ रही सै, क्याहें नै भी ना नाटै, अर इतने प्यार तै बतलावैगी, दुख की सुख की, पाँ दाबैगी, चाह पाणी की पूछैगी, अर या तो मन्ने किमे निहाल कर दी दिखै ना। देख बाला, काजल सै समझदार, अर या सै थोड़ी सी बचपना, बचपने आला बालक थोड़ा हवारी सुधर्या करै, सुधर जाएगी कि पाँ पै पाँ धरेगी। अर काजल वर्गी तो ओड्डा ना होवै। काजल तो इब भी तन्ने कहवै थी, ए बुआ, मेरी संदूक में तै ले जा। कोई ना, कह लेगी ले, ये मैं तो जा सूं। अरे छठा छटाई हो रही सै, तू सरिया ना घाल ले जा, देखी जाएगी। निफराम हो गए, सारा काम तो ब्याह तर लाडू और सब किमे करवा दिया तेरा। हाँ, अरे मैं अपना एक काम कर लूं। माड़ा सा है ना, वो रसगुल्ले हैं, फालतू बच रहे, आड़ै के काम आओगे, उड़ै तेरे बट चिट जाएंगे, सारा ने सुथरी तरियां घाल ले। मेरे तो वो पिप्पा ही दे दिए, एक पिप्पा नुक्का नु भरया धरया सै। हाँ, पिप्पा ले जा तू। हाँ। तू राजी रह बस। बालक खा लेंगे। ना जाइए। ठीक सै। हाँ। ले। जमा ए ताती लू चालण लागी। तू ना जब साड़ी बांध रही सै, अपना सूट सलवार क्यों ना पहरती? इमें दूनी गर्मी लागती होगी। बावला हो रहा सै। फिर न्यू कद सी कहवैगा, सूटां में हांडण लागी इब। हैं? तेरे जिसी को मेरी लुगाई। भगवान भागां दिया करे। मेरे तो भाग खुल रहे सैं। रहण दे, तावळा ए बकवाद करण लाग ज्या। मन्नै कद रे रोले कर दिए तेरे गैल, बकवास करण लाग रही। ओ, डट जा। ले, बगा दे, नाड़ में सणक आ जाएगी। बोझ लाग गया, इसा भी सुख कोनी इस आदमी का, अक ले भरोटी लुआ ल्यूं मैं। बूढ़ी हो ली तू और बूढ़ा मैं, मेरे बस की ना सै। वो देख है। अरे ओ तेरा के बाहर नै लिकड़्या ना, सुसरे नै आड़े डबो के मार दूंगा, भगवान की सूं। बाहर लिकड़। अरे, तेरे तै न्यू कह गया था ना, भैंसां नै पाणी प्या ले जाइए। के करे तू आड़े? ल्या राखे डांगर वो रे, कड़ गए। कड़े डांगर, काढ़ इन्नै बाहर। डट जा तो। कित रे? आड़े पड़े थे बाबू इब ती। साले नीच, कोई काम पूरा करया कर आज ताईं। तुम्हारे क्या है? और के तेरी आरती तारूं? बेटा, 1.5-1.5 लाख की दो झोटी सै, जब नहीं पाई ना, तो कसाई कै तन्नै बेच कर वसूल करूंगा मैं। डांगर है, कद समझ में आओगी तेरे कि मैं काम की कह लो, एक काम ढंग का नहीं करता। तू बाहर लिकड़ ले एक बार। बाबू, बाहर जब आऊंगा, पहले न्यू कह अक मारूं कोनी। मन्नै को डट जा तू, डट जा। वो तो बाद में देखी जाएगी, एक बार बाहर नै तो लिकड़ तू। आइए। लिकड़ ले साइड तै सी। खानाबदोश तू। के न्याल करेगा मन्नै? काम धंधा तू करदा नै, घर का काम तू करे नै, डांगरां नै तू संभाले नै। भैंस तो खूगी तो बेटा देख ले, तेरी करड़ाई नाचै सै। खूई कोना, खूगी भैंस तै। हरामजादे। मार ना दियो। ना दक, कित जागा, कित जागा? को काम ढंग तै करेगा कि नहीं करेगा? क्यों म्हारा बुढ़ापा खराब करण लाग रहा सै तू? ये ना था, ये देख ले रे, तो फिर उल्टा। नहाण नै गंगा जल में नहा रहा है मेरा साला तू, पड़ा भैंसां का मूत में, तेरे हलक में चप्पल दे दूंगी। तेरे हाण के बालक कई तो कॉलेज में पढ़ै हैं, कई नौकरियां पै जावैं हैं, दो पैसा का अपणे बाबू का सहारा लगावैं सैं, अर तू निरभाग खोण लाग रहा म्हारा सबके में। रहण दे ना बाबू, पढ़ण लिखण का टेम आया था तो इन डांगरां का पाछा ला दिया। गोबर और मूत और दूध सब किमे मेरे पे करवाण लाग रहा। पढ़्या था ससुरे, 10वीं में दो बार फेल होया तू, जब कढवाया था स्कूल में तै। फिर आस पर दुनिया टिक रही है, मैं भी पास हो जाऊं रे। इसका घेटी का बट लगा दे, नहीं बना ना माने यो, सुधर जा। रहण दे माँ, तन्नै तो सदा ए बाबू की मेर ली है, मेरे कानी कदे बोली आज तई? मेर लेण के काम करे सै तू? तन्नै ऊँट मटीला ठा राख्या सै, नुकसान के घरे, कोई सोला काम करे आज तई? के कोनी करया बाबू थारे खातर, हैं? जो काम बताण लाग रहा, आगे तै आगे करण लाग रहा, मेरे बस की कोनी बे। हाँ, तो मत करिए तै, मन्नै भी इसी औलाद की जरूरत ना है। मेरी बात सुन ले, उन डांगरां नै लिया, ना तेरे घेटी में गूठा दे के मार दूंगी तन्नै मैं। ल्यान्दा, मन्नै के बेरा कड़ै डांगर। ना ल्याओ ना, तो घर नै बड़ण की जरूरत ना सै। जाता रह, शकल मत दिखा दिए मन्नै आगे तै। या कौन सी बात होई? तन्नै डांगर प्यारे, तन्नै तेरे बेटा प्यारा कोनी, सदा तन्नै नौकरी सै डांगर प्यारे, रुपया में सै वे, अर तू तेरा सै कोई मोल है, ससुरे निरभाग। जा सोचै ना तो करोड़ां का हूँ मैं और जमाने तो। अरे तू एक धेले का कोनी, कड़ै भूंड तू। रहण दे माँ, तन्नै तो सदा बाबू की मेर आवै है। तू चला जा। डांगरां नै टोह नै। देख ले। मेरा बाप। रहण दे रे, क्यों माथा मारै सै ससुरे गैल? आजा। आ बाहर। बालकां गैल बालक हो री। मेरा साला, घर में बड़ जाइए आज तू। तेरे तोड़ूं नहीं तो हाथ पां। बाहर तो आवेगा बेटा। को डाला लगे जोहड़ में पड़ा रहेगा। तन्नै सिर पे बिठा रखा चाहिए। मत ना। चल। आजा बेटा, आजा। तेरा लगाऊंगी मुंह का आगे। होगी भाई तैयारी? हाँ, सारी तैयारी होगी माँ। सामान सारा धर लिया मेरे बेटा? सारा धरण नै के सामान सै माँ, सामान का ध्यान तो तमनै राखणा है, मैं थोड़ी राखूंगा। अरे चाहना की चीजां का तो तन्नै बेरा है। मेरी चाहना की चीज सै वो सारी मन्नै धर राखी सै, और मन्नै इसा किमे ले जाणा कोनी उड़ै। नी आड़ै तै लद के जाऊं, फिर उड़ै तै लद के आऊं, माँ, खराबा हो जाए। अच्छा, एक बात कहूँ थी बेटा मैं। हाँ, बता। जांता जांता ना, ये शालू नै तो थोड़ी समझा के जाइए। इस तै के समझाणा माँ? समझाणा यो है भाई, देख, काजल भी है और शालू भी है। थोड़ा है, शालू का सुभाव गरम है, बोलण चालण का तरीका थोड़ा हा ठीक सा कोनी लाग्या। पर तेरी बुआ जा थी, वा भी जांती जांती कह के गई है, अक भाभी थोड़ा हा समझाइए। फिर मन्नै भी न्यू सोची, माँ बालक बुद्धि है, समझ जाएगी। बेटा, मैं कहती अच्छी कोनी लागूंगी, न्यू है गर्भद की बात सै, तू समझा देगा ना, तेरी काली भी ना होगी। और इसी कोई बड़ी बात ना है, बस माड़ा न्यू आए गए की इज्जत कर दे, कम बोले, नया नया बालक सै, अच्छा ना लगे। तू क्यों किमे ना कह सकदी माँ? पूरा हक सै तन्नै, जब गलती करे है ना, अगली नै धमका, मार पीट किमे करे, मेरी तरफ तै चूं की भी आवाज कोनी आवै। रही बात समझाण आली, ले तेरे आगे समझा दूं। सुणै के? आइए एक बारी। बाळक के मारे नहीं करे, बाळक ने प्यार से समझाया करे। आंख्यां की शर्म हो है। समझणा चाहिए जी, कुकरे समझो। क्या हो गया? उरा। के कहण लग रही सै माँ? ये कब आया? तेरे बताऊं कोनी रह्या जांदा के इस घर में? ना, मैं रहूं, मन्ने के कह दिया भला? अच्छा, या भी मैं बताऊं के? हाँ, तो के कह दिया माँ? ना, कहण नै तो के है बेटी, बस न्यू। कहंदी कोनी तो कसर भी ना घालदी। वो बुआ आ रही थी, उसके लिए के फालतू बात करी है तन्ने? ओहो, अरे माँ, वे बात तेरे बेटे ने बताने की थी कि मैं ना कही, तेरी बुआ जमा डच सै। डच सै, सब ने बेरा सै डच सै। फिर भी क्यों उस गैल माथा लाग्या करो? ठीक सै वा किमे ल्या ले जाई करे, ले जाण दिया करो ना। स्याणा। इसे धरती में टिक रहे सां अपनी, और कमा लेंगे। एक बात बताऊं, ना तो कमाई का ओड़ होंदा अर ना ओड़ होंदा खर्चा का, ओड़ परिवार है। Our new बता, अगर किसे ने मन्ने जगह दिखा दी, अक भाई इतना मत करा, घर मत ना ढाओ, तो के गलत कर दिया? गलत तन्ने कोनी करया, ठीक है, गलत तो मन्ने कर दिया, तो तेरे गैल प्रथा कर लिया मन्ने। मेरी बात सुन ले, रुक जाए माँ एक बार, तू बीच में ना बोला। एक तो मन्ने सुन पहली मेरी बात, आराम तै समझाऊं, जै इस घर में रहणा सै ना, सुथरी ढाल अर आराम तै रह ले, बात मान लिया कर घरक्यां की, अपणी कानून चलाण नै रहण दिया कर, ठीक? अर जै ना इस घर में रहणा है, ना तेरी किसे गैल बणदी, तो कर तेरा भी झोला पैक। आज सांझ की रेल सै, तेरी भी टिकट बुक कर और गैल चाल मेरे उड़े। पर मैं तो कहो थे, अक भला उरे रह। चाहूँ तो मैं भी नुए था, इस घर में रहवे तू, पर नहीं, तन्ने तो बेइज्जती करवाणी है ना। अरे इसमें नू ना सोचिए मेरे बाप की बेइज्जती होगी, जितनी बेइज्जती मेरे बाप की होगी ना, उस तै बाध तेरे बाप की बेइज्जती सै। बेटी, तेरे भले की ए कहवां हां, हमने के तू भूंडी लागे है? देख, बहू हो चाहे बेटी हो, कम बोलती अच्छी लाग्या करे। अर फिर बता, हम बैठे हां, तन्ने लेणा ना, देणा ना, करणा ना, धरणा ना, अपने ठीक सै अपना धंधा कर, रोटी खा, क्यों टेंशन लेवा बाहर की? ये बता, हम देण लाग रहे हां, करण लाग रहे हां सब कुछ, तन्ने तो भड़क लेणी ही चाहिए। आगी के समझ में? आगी समझ में। मैं तो कुछ ना कहूँ आगे तो, चाहे कोई किमे करे। हाँ, बस तो। और वो लत्ते पैक कर दिए थे? हाँ, कई देर होगी। ठीक सै। किस टाइम की ट्रेन है थारी? मैं थोड़ी घंटा एक सो लूँ, मैं जगा दी। हाँ, जगा दी। चला जा फिर। ठीक है बेटा। ले बेटी, ये लत्ते हैं ना मेरे, ये धुले थे, मैं तह कर दी, उसमें मेरी अलमारी में धर दी। शरीफ तो तू भी ना है माँ। की बात होगी? मैं तो तन्ने भली ला रही थी, तू तो कसूती तेज लिकड़ी। तन्ने नू बेरा था अक आज तेरा बेटा जावेगा, पहले मेरी चुगली करनी जरूरी थी? कोई बात थी तो मेरे ते कर लेती। चुगली ना करी मन्ने। ना भाई माँ, इसी लुगाई मन्ने पसंद ना है, दो मुंही सांप सै तू तो। फिर तन्ने पसंद कोना तो मैं घर तै चली जाऊं के? हाय, किसी किसी बात करण लागी, मैं घर तै काढण की कही है। कितनी खतरनाक लुगाई है तू, मरवा देगी तू तो एक दो ने। है बावली, इसी बात ना करा कर। तो अपने बेटे कान भर, मैं सारा समझूं, मन्ने भी नाटक भतेरे देखे हैं। ठीक है, तू नू चाहवे है अक भाई मैं नई बहू है, आंधे छोरे का, कति नू जहर भर दे इसका नाम का, ताकि बेटा तेरी माने। मेरी बात सुन ले, तेरा बेटा था और मेरा धणी सै, कहना मेरा ही मानेगा, नू नहीं तो नू बुला ली। हाँ, फिर कोई बात ना, मैं तो राजी हूँ, दोनों मियाँ बीबी अपना बोल बतला के करो काम। और राजी राजी काम करवाओगे ना, 100 बार कर दूंगी, ये नखरे नहीं झेलूंगी मैं। नखरे मन देख बता दी है, देखी ना ननद आली, दे दे अपनी टूम फिर तू सारी तार ये के। लत्ते ले जा, चलो। काम की कह दो तो मुश्किल, बता मन्ने के सिखा दिया। अरे दो बात ज्ञान की बता के गया है, तेरे काम आऊंगी। पर ज्ञान आदमी का हजम तो होता ही कोन्या, कुत्ते का घी हजम हुए ना। स्याणा, घर में तो जमा चाले हो रहे हैं, लोग बाग दिखण दिखण के बस इसे हैं, इतने मुंह फट सै कि ये ना का कोन बोलण देते। अच्छा। और किमें? थमने बेरा है, या जो आई है, इतनी चल्ला है। मैं नू कहूँ, बुआ ने या कदर कर राखे है, गुल्लू ने या धमका दे है, माँ ने या किमे समझती ना, किसे ने भी किमे कोन समझती। आगे आगे इतनी जुबान चलावे है, कति कच्ची की तरिया। चाला हो रहा है ना? चाला तो इतना हो रहा है, तू पूछे ना बस। मन्ने तो बस नू लागे है, आगे जाकर नहीं आई ना आडे हाथा लेगी। एक बात बता, मैंने ये तेरे ते बात पूछी थी? ना। फिर क्यों ज्ञान दादी बन रही सै, हैं? किमे घणा इंटरेस्ट नहीं ले रही उनको बीच में तू। जो करण लाग रहे हूँ ना करण दे, और जो तेरा काम सै ना वो कर। मन्ने ये चुगली चाटे पसंद कोनी। हाँ, तो मैं तो बताऊँ ही तो थी बस, मेरे मन में बात थी, मन्ने थारे तै बता दी। कल नै खामखा थम किमे काम बताओ और अगली तो मुंह फट सै, थमनै और कह देवे, के इज्जत रह जागी थारी? के बात है? किते जागी कि तू मर ली, जो मैं उसने काम की कहूंगा? मेरे लुगाई आ रही है, मैं मेरी लुगाई ने काम की कहूंगा, ना कि मैं मेरी बहुड़िया ने काम की कहूंगा। हाँ, तो मैं तो बताऊँ ही थी थमने बस। क्या खातर बतावै तू, काम तै मतलब रखै ना तेरे? तेरे तै हजार बार बता दी, मेरे ये चीज कति बर्दाश्त तै बाहर हो जा है, फेर भी मेरे आगै ये आके रंडी रोणे रहोगी। अरे सुन, इस घर में घणे सैं बड्डे, दादी बनण की कोशिश ना कर, बहू बन बस। कद न्यू सोच दियो कि तेरे तै छोटी आगी, तू बड़ी बहू सै तो महारानी बन जाएगी ना। इस घर की बहू ए रहेगी तू, महारानी मेरी माँ सै। मन्ने तो कोनी नाटी नै, बताण आली बात तो बताई ए जावैगी। के मैं तो न्यू ए कहूँ थी, काल नै खामखा ए थम छोटा सा मुंह करके हांडोगे, मेरे ते किमे कह दी तो मन्ने फेर, मैं उल्टे जवाब तो देती कोन्या, थारे आगे अपने मन की बात गा लूं। अरे ले, आड़े भी धमका दे है मन्ने जब। ये मन की बात ना होया करे धणी बीरा की, और सौ ढाल की बात हो सै। चुगली चाटे करूंगा के मैं? मन की बात में ये आगी के मेरे इबे? चुगली कोन्या ये। और के सै? ये तो आपस में इसी सै वा बहू आई है, जिब की न्यू पाछे न्यू कर देगी। काम में तो ध्यान राखदी कोनी, फेर तेरे तावली बीपी लो हो जा है। ठीक सै, इब न्यू बताओ, थारे ती कॉफी बनानी है, चा? अरे तू चा बना ल्या, सर में दर्द कर दिया। कॉफी आला तो मूड था, पर वो तने खराब कर दिया। सर में तो मेरा भी दर्द हो गया, फेर मैं तो बताऊँ थी, थम तो सारी बात लेकर पड़ गए। तेरा तो होणा ए था, थोड़ी देर में न्यू भी कहोगी तू, मेरा बीपी हाई हो गया, आज लो कोनी उतरा, हाई ए होगा। डोल तो मन्ने यो ए लागे सै, डॉक्टर धोरै इबे फोन कर दूं पाछे। मन्ने ना चाहिए डॉक्टर, मैं तो चाय बनाऊं। तो बना ल्या साइड देनी ही। ससुरे दिन बेरा ना किसे आ रहे सै, नींद पूरी ना होती। तो कुंभकर्ण सै, कितना ही सोए ले तने, सारा दिन आलस ए को उतरे ना। खेत का सारा काम करके आराम भी ना करूँ के? चौधरी साहब, राम राम। राम राम चौधरी साहब। और ठीक सो? हाँ, ठीक ठाक, आप बताओ। अच्छा, बैठो। राम राम चौधरी। राम राम जी, राम राम। किस तरह अचानक दर्शन दिए आज? मैं तो आज एक गडली देखण आ रहा था। अच्छा। और तो देख ली, फिर मैंने न्यू सोची कि मैं खा ल्या, बोल्या हूँ, मैं कहा, चौधरी साहब घर आए होंगे, मेरे भाग थे। कमाल की बात करो सो, आपका घर सै, कोडाण आओ, कोडाण जाओ, बाकी फोन फान कर दिया करो कि मैं तैयारी त्यूरी करे पावां मैं। हम भाई, तैयारी सा मैं के वीआईपी सूं, किसी बात करण लाग रहे हो? वाह, चौधरी साहब पूरा छापा मारे सा का ना। हम भाई, इसी बात ना है चौधरी ने, आपने म्हारे ती बेटी दे के एहसान कर रखा है हमारे ऊपर है, हम या बात क्यूकर भूल सकां सां, हाँ? हाथ जोड़ के मन्ने क्यों शर्मिंदा करो हो? इने तो हम सां, हमने आपके हाथ जोड़ने चाहिए, हैं? और बताओ, तबीयत पानी ठीक सै? मैं तो कति जमा दाऊं ठीक सूं जी, भगवान ने वो मशीनरी में दो दिन घाल राखे सै। अर म्हारी चौधरण है? वो न्यू फिट सै, पटापट बोले जा, आपने बेरा उसका के बिगड़े था, ठीक सै भाभी। गोड्यां में दर्द बताया करती, किमे करवाया इलाज उलाज को नहीं? वो तो उसका अगले जन्म में जागा जी, यो तो परमानेंट हो लिया, दिखा ली कई जगह, न्यू कहे अक इसका ग्रीस खत्म हो लिया गोड्या का, बदलवाए जा कोन्या, क्योंकि उम्र इतनी हो ली, इब इस पर ऑपरेशन बर्दाश्त नहीं होगा, इब तो न्यू कटेंगे दिन इसके। जब कहो तो आड़े गाम में एक वैद सै, वो बढ़िया दवाई दे देगा, एक दिन ले आओ चौधरण ने। मैं थारी या भी तसल्ली काढ दूंगा, पर होना जाना कुछ कोन्या सै, खामखा दुखी होगे। कोई इसी इसी जगह ना धरती के तख्ते पर जड़े मैं ना जा लिया हूँ, पर कोई ना लिया आऊंगा। अच्छा, मैं एक बात बताओ, वो हितेश की किमे नौकरी नाकरी का किमे सूत नहीं बैठे है के बे? हाँ, वो तो जी हांडण तो लाग रहा छोरा, कई जगह हांड लिया, बन जाएगी बात उसकी तो। फार्म फुर्म भी भर रखे सै, देखो बाकी ऊपर राम की मर्जी जी। फिर वो तो मन्ने लागे, चलो पाछली गेड़ा फोन पर बात हुई थी, वो तो पुरखा पुरार के की बात सै, जब भी न्यू कहो थे फार्म फूर्म भरे है, ईब ती भरने लाग रहा है, कोई रिजल्ट है, मतलब कित तक वो बात बनी ही नहीं है कि। जै कित उसकी नौकरी की बात तो बन जाती, तो सब तै पहला डब्बा थारे घर ने पहुंचता मिठाई का। बात तो मैं जाणू सूं जी, कोई भी घर में खुशी का बाणा हो, सब तै पहले आप मन्ने याद करया करो। पर मैं न्यू कहूँ था, सही भाई, मेरे हाथ में दो एक माणस जाणकार सै, अर जै कहोगे तो हितेश की कोई नौकरी की बात मैं चला दूंगा आगे। जै यो काम हो गया ना चौधरी साहब, म्हारा तो स्वर्ग में बासा हो जाएगा। आपने आछी ढाला बेरा सै, कम पढ़या लिख्या सै, 12वीं भी ओपन तै करवा रखी सै। फिर घणी बुराई क्यां तै करया करो छोरा की? मानू सूं मैं, निकम्मा सै वो, इतनी भी नहीं होया करे। चौधरने, बुराई कोनी होती है, अपने बालक की चिंता होया रे। मौसा राम राम। हाँ, राम राम। बेटा हितेश, और ठीक सै? हाँ, जमा ठीक ठाक, तम बताओ। हो जमा दाओ। बेटा, तेरे वर्गे गाभरू बालक रहे म्हारे धोरै, हमने क्या कमी हो सके है? इब आए रहे हो तो इन्हें समझा भी जाओ ना। समझावण के बसर के रह रहा सै यो। बेटा, मैं न्यू कहूँ सूं कि मखा, तेरे माँ बाप कहने बेटा थोड़ा हाथ दे घर को नौकरी, बेटा सरकारी ना तो कोई इतना प्राइवेट पकड़ ले। किसी बात करा मौसा, नौकरी और मैं? देख लूं तक काम, मौसा लागत रहा। हाँ, फिर क्या बात होगी, हम तो डबी डबी, हाँ। न्यू बात करा बिजनेस कराएं, बिजनेस कराएं मौसा। बिजनेस है? और? बेटा, बिजनेस की खातर इतना कितना बड़ा धंधा सै थारा? पहले तो बाप दादा ने बिजनेस करे हो, तो जब तम बिजनेस करो, ये जमींदारा करया है ना बेटा, इनका ना देख के चाल के मैं यार इनका थोड़ा, हाँ। बालक बुद्धि सै जी, न्यू राखा सही हो सारी बात। तो जन बालक बुद्धि सारी उम्र थोड़ी चाल्या करे है, इब कत्ती चालेगी बेटा? न्यू क्या तो देखे सै, अर इसमें हंसण की तो कोई बात सै भी कोन्या। मैं जाणू हूँ, हाल टाइम तने मैं बहुत भूंडा लागण लाग रहा सूं, क्योंकि मैं तने काम की बात बतावण लाग रहा सूं, है ना? मौसा, एक बात बताऊं, मेरी भाण के सुसरे लागो हो, मेरे नहीं लगते किमे भी, ये ताने थोड़े कम मार ल्यो। तेरे कान पे मारूंगा, कितना बड्डा है तेरे तै, ढंग तै नहीं बात कर सकता। ढंग तै मैं तो जवाब दिया बात का। या इतना कल कोई इसमें, दे तनु बावड़ी बूझ सै। तू जा, चा चू बना दे। मेरी बनाइए माँ। अरे वो बिस्कुट भुजिया ला दी, बड़े खा लूंगा, भूख लग रही। तन्ने ल्या के दूंगी दूध का गिलास, डट जा मेरा भतीज, जा लेंदे तेरे। यो बाबू का होटल चल रहा है ना, इतना मौज ले रहा सै, जितना बूढ़ा बूढ़ी मर गए ना बेटा, उतना बेरा पाट जाएगा। बस, ये तीनों बूढ़ा बूढ़ी इकट्ठी होके ना मेरे पर सुनाने लग गए, कमा लूंगा मैं आप, और खा लूंगा मैं आप। कितना कमाओगा? समझ गया चौधरी साहब मैं। अति कर रखी सै। हाँ, हाँ, जाणू हूँ कितना चोटी में घी घाल रखा होगा। मेरे ते इतने प्रेम पूर्वक बोल्या है हो, तो आप ते तो यो कति चाशनी में बेबे बात सुनांदा होगा। चौधरी साहब, दिन रात इसे की चिंता लागी रहे सै बस हमने। यो ससुरा कामयाब हो जाए, की राड़ा हमारा बुढ़ापा सवर जाएगा। चिंता, चिंता नहीं। अरे मैं भी के मैं सुन के आया था जी, नहीं तो मेरा समझेटे मान का के मतलब होया। फिर वे बात चालू कर दी ना आपने। थोड़ी हाण पहले के कही थी, आपका घर सै, कदे भी आ सको हो। इसका मतलब तो गैर मान रहे हो अपने। ना, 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 इसी कोई बात ना जी। ले, चौधरी आ गई, ले चा पी ले। मूर्ति की तरिया तने नू बैठी ने देखे जाऊंगा, हो भी रहा होगा कि मैं देख गया बैठ के, इतने नू भी नहीं दिखता। हाथ ना मारया करते, हाथ मारेगा दूनी लड़ेगी। तने सेधा है, तेरे मुंह में बड़ा है। अरे बैठ जाएगी, तेरे थोबड़े पे खाएगी ना, सूझ जा तो बरहम हो जाए तेरा, पहले तेरी आंख ना खुलती। क्या हो गया तेरे? कुछ ना हो रहा मेरा तो। बता स्याणी, के मन के मतलब बात सै ना, तू न्यू तो चुपचाप तो नहीं बैठा रहती। बता किसने के कह दी तेरे ती? ओ, मन्ने को थी के तेरी बेबे जाएगी। कई दिन हो गए, महीना सारा हो गया। तो तिल तागा तो उसका बांध जोड़ दिया मन्ने। ठीक सै फिर, के कमी रहेगी? कमी तो के रहो थी, बस मन्ने वो सोचू थी, अब कितने दिन रट्टी है, अगली आदर मान तो जानी चाहिए। आगे जाके छोरी की जात सै दिखावे, बढ़ावे, पीहर ते के ल्याई, तो बड़ा ऐसा जुगाड़ कर दे इसका कि भाई सुथरा लागे। हाँ, तो फिर वो लेना देना, तिल तागा, वो तो सब के भागवान तन्ने ही ना करना है। मन्ने तो न्यू बता बस आड़े कमी सै, मैं तो खर्चा कर सकूं सूं, पैसे दे सकूं हूँ। इस तै आगे और बता मैं के करूँ? करना यो है, अक वा चाकी की कह रही थी, वो तो पी ले कोन्या। कोई बात ना, चाकी के वो पैसे संभलवा रखे है ना, वो पैसे बेबे ने दे दिए, अपने आप ले आओगी। भाई हमने नहीं टाइम लग गया, दो एक दिन डटेगी तो मैं ला दूंगा, और नहीं तो अपने पैसे। एक महीना हो गया उसने डटी ने, दो एक दिन, दो एक दिन करके ना, क्यों बेचारी की हत्या करो? तो कोई ना, उसने वो पैसे दे दिए, हमने ली जिसी उड़े ली, आड़े तो मैं उसने ढो के लेके जाऊंगा गाड़ी में गेर के, किते तो टूट फूट जाएगी, ओड़े तो चप दे ही अपने दे के पैसे ले लेगी। मैं तो न्यू कहूँ पैसे ही दे दिए, उसने धरवाए थे ना, पकड़ा दिए 20,000 रुपये। और के छोरी है, कह के मांग लेना चीज ना तो नटना ना चाहिए। वो ये भाई बात सै के इसा या मुंह थोड़ी है कि मना मांगती मूंगती की मैं। बात तो स्याणी मने के मोर लाग गया सै, या चीज तो कोने, ये तो तने ऊपर ऊपर बात बता दी। और तन्ने तो मेरी जीजी तो कोई शिकायत भी कोने सै, फिर तेरा मुंह क्यों बन रहा सै? भीतर ले की बात बता, तू कहना के चाहो सै, क्यों दुखी हो रही है? शालू की कहूँ। के हो गया शालू के? शालू घणी बोले है, पर छोरे का जिक्रा करया था उसका, तो बड़ा हम का भाई समझा समझू दी, थोड़ी घणी जुबान चल रही। ना तो घणी। बहुत बड़ी भी है, वा ना बोलती इतनी। बस इस बात की टेंशन हो रही है, कदे आगे जाके बड़ी कहानी ना बन जाए। तेरी बेबे जा थी, तिल तागा दिखाया था, जब भी उल्टी सुल्टी बोल रही थी, अक इन तिलां का तू के करेगी, तू के बांधेगी, तू के न्यू करेगी, जो तेरे नाम की आ रही है, वो ले जा ना। मन्ने थोड़ा अच्छा कोनी लाग्या कि बाहण बेटी की इज्जत पर कीचड़ उछाले या उसने कोई उल्टी सुल्टी बात कहवे। न्यू कहा करे, बेटी तो चाहे गाम में ऊँ भी आ जा, जब भी गाम साझली होया करे, या फिर भी घर की है। अर कौन सा रोज आई बैठी, कोई बाणा था तो आएगी थी, ना तो या 10 बार बुलाया पाछे एक बार आवे है। भागवान देख, इब तन्ने बताई है तो मन्ने बेरा पट्या है, पर इसमें मैं इब कर भी के सकूँ हूँ? ये तो थारी जनानियां की बात सै। हाँ, इतनी जरूर कहूँगा तन्ने, थोड़ी हली मिली राखिए। जै वा अब्बल बोलण लाग रही सै ना, अर तो तेरे माड़े बोलते हैं, अर वा सिर पै आओगी, घर का माहौल खराब होगा, छोरे का छो उठेगा, हाथ पा ठा देगा इसके ऊपर। तो मैं न्यू कहूँ, राड़ तै बाड़ भली, कुछ ना कहिए, तू हली में खींच जा। राड़ तै बाड़ भली, क्या न कहनी है तुम्हें। छोरे आगे जिकरा कर दिया था, छोरे ने कह दी थी शालू ताई, अक घणी मुंहबड़ी ना करया कर, अपना हली मिली तै रहा कर, जुकर माँ कहवे न्यू कर दिया कर, और के कहवाओ थी। अरे बार बार में बालक के कहन ते अच्छे कोन लागते, नया नया बालक सै, न्यू सोचेंगे सारे जने पाछे होकर लाग लिए, न्यू अच्छा भी ना लागता। कोई ना। बाकी छोरे ने समझा दी थी, इसी हरकत ना करे केरा। सही है। हाँ। मैं कर दूँ सैनिया का? हाँ, सैनी का कर दे तू। और मैं भी वो पैसे ले उसने संभलवाए दियो। हाँ, दे। सांझ ने जागी तो सांझ ने चली जागी, ना तो एक बार न्यू करिए। हाँ। तड़के बिठाइए। ठीक सै। पानी पीना पड़ेगा पहले हम ताई। ठीक सै, यो कड़े रह गया रे? वो यो बैग रह गया के बाबू? यो यो है, जा, यो भी। चल बुआ, फिर छोड़ आऊंगा ना मैं। ठीक सै। सुना के, वो 20,000 रुपये धरे थे अलमारी में, वो पाए कोन्या उड़े, किधर हैं? पाए कोन्या? अरे 20,000 रुपये कोए थोड़े हों के, इसा के उनका टांग जाम गी, चाल के चले गए। उड़े ना पाओगे माँ, दाऊं देखे। दाऊं देख्या ही, सारी अलमारी ने उधल्याई मैं तो। उधल्याई? फिर किते और धर देंगे, और ध्यान कर ले। तो अलमारी तै न्यारी तो मैं किते धरया ही ना करूं, 10 रुपये हों, वे भी अलमारी में धरूं हूँ। बता, अब कित ढूंढूं, पाए तो कोनी उड़े। अरे तो फिर अलमारी में तो गए कित? अरे छोरे, तन्ने लिए हों तो वा बता दे, तेरी बुआ ती देने थे वा 20,000 भाई। इसी बात करण लाग रहे बाबू, आज ती मन्ने रपी लिए हैं तो माँ पे मांग के लिए है। और जब मन्ने लिए होंदे तो इतनी देर थोड़ी लगांदा, माँ नू कहंदी कोनी पाए, कोनी पाए, तो जिबे बता दी। कर रहे हो सारे जने। और बाबू, जब रुपये ना मिलते, जरूरी ही बुआ ते देने? बता बुआ के करेगी 20,000 का? चल लो ना। ए बेटी, किसी बात करने लाग रही है तू? बस अड्डे पर सोवा थे, स्टेशन पर सोवा थे, काढ ले गया कोई? घर के मां तै रपिये नू कुकर जावण लाग जाएंगे। भाई, या ठीक कह है, मैं तो आड़े ओ देखते लेकिन ओड बड़ी होके चली गई। आते ही तो इसमें तो 10 रुपये खुए कोन्या, ढूंढ मत है। किम्मे भी ना डिजाइन उन्हें, और किम्मे न किम्मे रोल इसे में पाओगी कि जीत लपर, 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 लपर चली जाती। रोल पाओ थी? तो वे गए कित 20,000 इसे? तन्ने काटी पाओगी रांडे। मैं न्यू कहूं बुआ, मुंह संभाल के बोल, क्या तो काटी, मैं चोर दिखूं तने? चोरी कौन करे था? के मैं तन्ने काढ लियो, तन्ने सब क्या गिरी घणी रह है। डट जा। झोले रो गाड़ी में पड़े, ले लो तलाशी। चेक कर ले। ए बेटी, डट जा। बड्डे सै, कह दिया करे है, कोई बात ना तेरी बुआ। डट जा, नहीं बे भाण, तू भी डट जा। बेटी, कोई बात ना, लिए हो और तो बता दे के बात सै सारे। बाबू, आ दोहरी है ना, इसका कहने तो मेरे पर चोरी का नाम लाओ के? ए बेटी। बहू हूँ इस घर की, के डट जा? ना, काजल का कॉल आया ना, इसने इतने साल हो गए। काजल तो तेरा चाटण दे है सब किमे, मैं तेरा रोकू हूँ, लावेगी मेरे तो नाम है। ए बेटी, मैं तो इससे भी बूझ लूंगा, बेटी, तन्ने लिए हो तो तू दे दे, या तो कोन्या इतनी सरपाई। चलो एक काम करो। ना फिर काढ लिए मन्ने, और दाऊ ले लिए, लेके दिखा दो कोई उल्टे। यार, के चाला हो रहा है? ले भाई। शर्म करे नहीं बालका के तो। दुआ दिए चाकी गंडासे। मेरी बात तो सुन लो कोई। देख, इब ना पाए और न्यू न्यू हो रहे होंगे तो आराम तो देख लेंगे। इब तो खंदा दो और फिर संदीप आते है ना, पाया पाछे पहुंचा देंगे। मैं फोन में घेर दूंगा वो भाई के। अच्छा, ठीक है। उसका इतना बोलना भी तो गलत था ना। रुक जा, ठीक है। बड्डे के सामने। इन्ना दिमाग सै, ये सारी समझा सै, इन्ना सुनी भी सै। चाल भाई। जिब्बे मन्ना तो उड़ा बोर बड़ाई मार राखी सै बालका आगे। तो चाल बुआ, मैं घेर दूंगा फोन में भाई का मैं। भाई। ने भी आ बुआ बोर बड़ाई, चाल बोर बड़ाई ये पूरी करूंगा तेरी। घूंट पानी पी जा, फिर आ जी, तावड़ी वाड़ का। लोटा सिला दी, लोटन ले लिया आगे न होके। आण ना जी तो कोनी करदा। बता, साचली कह के जाण लाग रही है अगली। साचली कह के जा, हमें के खाएगी उनने? वा को खाण की चीज है, अक मैं अचार धर कर उनने खाएगी। देख। मैं ना अलमारी में धरया करूँ, एक जगह धरया करूँ, उड़े कोने पाए। चोर कोई भी है, सै वो घर का माणस, बाहर का माणस म्हारे घर में आया नहीं है, कड़े चले गए फिर वो पैसे। श्याणा, आज तई पाँच पैसा की रोळ नहीं होई कदे। अर या बड्डी बहू है ना, या तो इसे काम करे कोन्या। छोरे न जरूरत की है, मन्ने वो खुद धर रखे थे। तू लेता तो मांग के लेता। इब रहगी एक, या बोलण में भी नहीं जाण देती। अर मन्ने किते न किते, मतलब, मैं कहूँ हूँ अपने धोरे तो मन्ने किते न किते रोल शालू में लागे, क्योंकि जिसमें खोट होगा ना, वो ही घणा बोल्या करे। जब तो इस बहू के पतंगे लागे कहते, नहीं तो और कोई सा ना, मन्ने संदीप की भी कही थी, बड़ली बहू की भी कही थी। और बाकी एक बार है ना, ठंडे दिमाग तै मैं एक बार अलमारी के सारे लत्ते उधेड़ के भी देख लूँ। अरे चिंता ना करे, यो सेशन तो पट्टे पट्टे मैच का। अरे मन्ने ला राखे यार 10,000, ऐश कर राखी है। आज मेरे तो रह सोफा पर मैं एसी में बैठ के ना दो बियर मारां है। एक तो मैं पी रहा हूँ पहले, रुपये उड़ावांगे नू नू, मैं तेरे हैं। ओ बाबू, ओ रुपये ना खोसा बाबू। कितने ओ बाबू, ओ छोड़ दे, मेरे हैं। अरे। हाँ। दारू पी रहा है? ना। हरामजादे, नहीं। हरामजादे। बाबू। झूठ बोल लगा तू, कुत्ते। कितने लाए रुपये? क्यों मारने लग रहा है? मेरे हैं। देखे ना, क्या रुपये ले रहा है? अरे जवान बालक मारा करे के? हद कर रहा जमाए। घणी हलीमी मत राखी तू इसके ऊपर। उम्र मत लिया कर इतनी। देखण ला रहा हूँ मैं कई दिन का। के खर्चे इसके ना उड़ते नहीं है। के? कितने ले रहा है? कितने ले आया हूँ? चोरी करने लग गया। तेरे पे मांगे हैं मैंने। बकवास करने लग रहा। ओ, छोड़ दे दुश्मन है। समझा ले माँ, मेरा बाबू ना बकवास नहीं करेगा मेरे गली, कती भी बता दी है। लग रहा हूँ मैं। और ये क्या हाल नहीं दिखता, क्यूकर दारू पी रहा है? फिर? बाप तेरे कितने हाथ लगाया है क्या दारू के? 13 रुपये के पिए मैंने। तू चुप रह जा ना, मारूंगी तेरा गूंठे। क्या चुप रह जाऊँ माँ? तू है तो तू मन्ने नू बता दे रे। चुप करा दे बस। ये रुपये कड़े तै ले आ सै बस? कितने तो ले आया हूँ, तन्ने मतलब, तन्ने मतलब। मांग के ले आ सै? मेरे यार दोस्त पे ले आया हूँ। क्यों ले आया मांग के? क्या जरूरत पड़ गई थी हमने? तो हमने जरूरत कोनी पड़े 10 साल भी, मेरा खर्चा तो कोन चाल है, लिया। फिर उल्टे ना देने के। अरे कित कित गूंठा लगाऊंगा मैं, किस किस आगे हाथ जोड़ूंगा? ए माँ, समझा दे मेरे बाबू ने। ए खेलूं था मैं सट्टा, जीत जाऊं रे, फिर दे दूंगा उल्टे सारे के। तू घर का नाश होया करे कुत्ते, एक दिन हमने ही बेच दिया फेर। मैं इनको मारे ना छोड़ के। क्या कर रखा था इसका खातर? मांगेगा? कौन सा तो आने का धंधा करके आवा तू? वो खेती में हांडे था, धक्के खांदा तू। 6 महीना में एक बार रुपया दिखा है। फिर इज्जत के साथ जिया हूँ गाम में। बड़ा रखा इसका किसे आगे नू हाथ ना करा मैंने जिंदगी में। कौन सी इज्जत है? गरीब गरीब कह के लोग बोल रहे हैं अभी ने। दिहाड़ी भी करे ना तो भी पेट पाल दे रे मेरा, देखिए। अरे दो टाइम की रोटी मिलने लाग रही सै के नहीं तने? हाँ। फिर भागे। इसी रोटी मिला कर है। मैं तो ठंडा पीऊंगा, रोटी हथ क्या हुआ है? चल रे, आगे हो रे तू है। कोई नहीं, आज तो हिसाब करूंगा बाबू का। कर तू हिसाब करके करना के हिसाब? मैं साले का। हैं? डट जा क्यों ना? ये जीता मार दूंगा तेरे। क्या था? तू मर ले भीतर ना है। बकवास करा, समझा ले माँ। वापस समझा लूं, तू भीतर रहो। हाँ, बोली बे। तन्ने इसकी गलती जमा भी ना दिखती रे? सबके में दिखा मने, गलती तेरी सै। अगला तो हाथ पा मारण लाग रहा है अपना गुजारा करण खातर, तेरा के करे ठूठ है? तन्ने बेरा भी कितने लिया रुपये? अरे जुआ खेल रहा, सट्टे खेल रहा है वो, दुनिया के रुपये सिर करवान लाग रहा है। अरे का भरोसा भी कोना, चोरी भी करता हो कितना है। अम्बा, तेरा कितनी कर ली चोरी इसने? ये और इल्जाम लगा दे इस पे, जो के लोग न्यू कह चोर सै इसका छोरा। बढ़िया है, सही चाल रही है, नुए रही है। और जिधर पुलिस आगी ना करना, उधर दिखा दूंगा तने। हाँ, आ जाएगी पुलिस, हिम्मत सै पुलिस की घर में बड़न की। अम्बे, दादी लाग रही सै तू। तू लाग रहा दादा। मैं न्यू कहूँ, मेरा दिमाग खराब करने की जरूरत ना है, चली जा आड़े तै, ना तो हांडी का छो बरोली पे उतर जाएगा। मैं तो चली जाऊंगी, पर मेरा छोरा ती आगत की मैं कह दी ना, मेरा तो बुरा कोई नहीं होगा। एक टिंगर है यो, रोना गेर रखा तने इसके ऊपर। औलाद मेरी भी सै, दर्द मेरे भी हो है, जब ये ओला सोला चालता देखूं सूं इसने। तेरे कोने होंदा दर्द, जब तेरे दर्द होवे ना, तो इसका भविष्य बनांदा, हांडण कोनी दे डक डके। एक बात ध्यान तै सुन लिए, जब मेरी इज्जत पे बात आ गई ना, तो दोनों माँ बेटा ना काट के दाब दूंगा घर में, समझ गई? हाँ, ये सीख रहा है। हांडे जा गट्टे बढ़ांदा सारा दिन ही। न्यू कोन देख मेरा बालक कड़ा हांडा है, कड़ा ना हांडा है। आए। हाँ। क्या तै बेबे, तेरे बाप का घर सै यो? अक तेरे बाप के घर तै के मैं ल्या रही है? शाम ने मन्ने तेरे तै न्यू कही थी दूध गरम करके ने, और जब सोइए, के यो एक काम भी ना कर सकती हो, पाटिया सारा दूध। फिर दूध पाटिया होगा, इसी के बिजली पड़ गई जो मैं फिर बाप दूध चली गई तू। इब साबत दिन के गड्ढो पीवेगी तू, न्यू बता दे मन्ने, दूध पाटिया तो। लियाओ, घणे टाटा बिड़ला हो तम तो। टाटा बिड़ला तो तू भी सै जीजी, बात बात पूछण लाग जा है। तो थारा घर का दूध चाट का मेरा बाप ना करे, और मेरे तै ना बेबे जबान संभाल के बोल्या कर। तेरा बाप ना करे तो तू तो करेगी, तेरे बाप ने तू तो घाल रखी है ब्याह के। तेरन भी घाली होगी। मैं तो आज ती करती आई थी। सारा काम करती आई आज ते ही। इब्बे तेरा सौंप्या था, वो भी कोनी आया के तेरे पे? जब मेरा करोड़ा ना पसंद आओ ने, तो इब भी मत ना सौंपे, अपना कर लिया कर। पसंद नापसंद की तो जब बेरा लागेगी, जब किमे हाथ पल्ला लाओगी तू। काम तो किमे करती ए कोन्या, दिन तने इतने हो गया इस घर में। मेरे पे जितना बनेगा ना तो करूंगी, मैं गुलाम कोन्या किसे की। तो गुलाम तो जीजी कोई कोन्या, घर में आ रही है तो काम तो करना पड़ेगा। ऊंची के बोल दी, काम भी ना करे के तू इस घर में? ना देख लियो सलीका मन तारी। या ए बहू है शरीफ सुधी। फालतू ना बोले। क्या तै? समझ गी? तलो तार जाणू हूँ मैं तेरी। मैं गलत हूँ आड़े भी? गलत है। तू शुरू तै लेकर आड़े ती गलत सै। क्या तै गलत हूँ? अगली मेरे बाप ने किमे कही तो मैं ना सुनूं, गुलाम कोन्या मैं। गुलाम गुलाम नहीं, तू किम्मे भी कोन्या, जीरो है। अपने आप में बढ़िया हांडती होगी तू, तानसेन, समझ गई? तमीज तै रहा कर, तेरी सारी बातां नै जाणू हूँ मैं। इब ती चुप न्यू थी, मखा ले बसा लेगी, बसा लेगी, बसा लेगी। काम काज तने किमे करणा कोन्या, हैं? और तू एक्टिंग करे घर में सब तै न्यारी, क्या तै? ना, इब तक तो तू चुप थी, हैं? अरे भौंकणा शुरू करोगे, बोलो कितने एक बोलोगे, और मैं काम ना करती ने, आज के पाछा हाथ भी ना लगाऊं। तू हाथ ना लावे? कोना लगाऊं। तेरे तो पित्तर भी काम करेंगे, समझ गई? पितरा तक बड़ी बड़ी बात मत ना मारे, तू मेरे पे करवा के दिखा दे। मैं कहूँ ना तो है ना, झोला ठानते बार ना लगाऊं और बगानते बार ना लगाऊं। ब्याही आ रही हूँ। हाँ, ब्याही आ रही है, फिर मोल लेगी हमने। तू मोल लेगी? चोरटी। सासू बहुआ ने। क्या की चोरटी, क्या चोर लिया तेरा? मैंने कहूँ तेरे में सारे ऐब हैं, कत्ती सारे। तारम सै ऐब तो। ठीक है, पर ढकी हांडो हूँ ना। मैं बताऊं, वो ए बोल्या करे जिसमें खोट हो। वो बोल्या करे जिसमें खोट ना और दम रखे। तेरे में दम है? हाँ। तेरे में दम है? हाँ। अरे तू पीहरिया ने देख के तू राजी ना, सासरिया ने देख के तू राजी ना। पीहरिया की ओड़ मत ना। अरे तेरे जाने उनने। तेरे सै के पीहरिया। अरे वो तेरी बुआ आई, हैं? तेरे माथे में त्योड़ी पड़ी रही, इतना रही। सही पड़ी। आगे का खाती वा। हाँ, वा सबकी जोड़ लेगी, मैं तो मैं तीर तक लेगी ब्याह की, टूम तक वा लेगी। ओहो, किमे देख रखी है, ना देख रखी है? अगले ना देख रखी है, ना की बुच्ची वे। हाँ, बड़े हैं। तू ले रही है। ले रही थी मैं तो। तू रहण दे, तू सारी बात ना। तेरे पीहर तक की टूम आई है, सबकी में आए हैं, मैं बताऊं, बोलण जोगी सै के? तू मुंह ना खलवावे मेरे धोरै, मन्ने बेरा कितना के ल्याई है, समझ गई? आड़े तो झोले भर भर जा हैं। क्या हम जाऊं झोले भर भर? आड़े तो झोले भर भर जा हैं। हैं? आंती आणा फिर उल्टे लियावे है। म्हारे घर क्यां ने न्यू दिया, म्हारे घर क्यां ने वो दिया, थारे घर क्यां ने दी गधी की पुंजड़। ये बेरा पाट गई, वा इतनी छोटी सोच की क्या थी, क्यों? नणद भावजां ने जिंदगी में किमे देख्या कोनी, ये झोले, ये तमने ही करे हैं आदान प्रदान, जब ये तमने इतना ज्ञान है इनका। ठीक है, एक बोला है मेरा बाप तो एक जा है मेरा पितरा पे, कितनी टाटा बिड़ला है ये इसी, करके खाया ना जाता, हांडा दूसरा की तीड़ा पे निगाह रखती। ना खाया जाता, तेरे बरगी घोड़ी हांड्या करे गाड़ी, बेशरम है। तेरा छोटे बड्डे की शर्म ना लोची किते की। ओए बहू गई, जोर हो तो तन्ने पाप पादर का पाड़ू है। मेरी भाभी आली बोलना ना देती कुणबे में किसे ने गुंडी। ये तेरी जची जचाई डोली गेर देगी। क्या हो गया? वो छोरे धोरै फोन कर दे भाई। के बात होगी? उसने बोला, इस लुगाई ने घणी अथमाटी ठा रखी है, इब्बी को कहण लाग रही थी, न्यू तो बड्डी बहू गेला लड़ी है, और एक पारती न्यू ताली पिट पिट के मेरी गेला लड़ी है। तो मन्ने तेरे ते के कही थी? अरे बिल्ली दिखे ना कुत्ता भौंसे, या बोलण लाग जा, अरे तो जाके तू अपने दूसरे काम लाग जा, जरूरी है कि तमने इस तै सींग फंसाने? मैं चली जाके, घर से सारे लिकड़ जाओ फिर, मन्ने नहीं बेरा, एक तलाक तो ना फिर मैं अपना झोला ठाऊं हूँ। इस बीरबानी धोरै मैं रहूं कोन्या। फिर क्या हो जाएगा? छोरे ने बुला। छोरे ने बुला लूं, उसने और टेंशन दे दूं। अरे वो नौकरी करेगा, कोना के ऊपर। करेगा तो करेगा, सुसरेगा ना करेगा तो ना सही, कम से कम अपनी रांड ने तो संभालेगा, हैं? अरे सारा ठेका मन्ने ले रखा है के? वो उड़ा पड़ा रहे, या आड़े तमस तोड़ी जागी, अगली काम का हाथ लावे कोन्या। मेरी इसी तीसी कर रखी है, कति जमा समार कन है। अरे बावली, तू आड़े तो मूर्ख रहेगी। मन में वा बहू न्यू चाहती हो, छोरे धोरे फोन करे, छोरे ने सिखा दूं, छोरा ने न्यारा कर दूं इनते। रहण दे, मतलब छोरे तै फोन करवाऊं ना, अपना काम कर लेण दे। इब या के सोचा है, के नहीं सोचती, मन्ने इस बात का कोई मतलब नहीं। मैं न्यू सोचू हूँ, अब तू छोरे धोरे फोन मिलावेगा और छोरे ने आड़े बुलावेगा, नौकरी रहेगी ठीक सै, नहीं रहेगी ना, अपनी हत्या कराओ। हमने इसी नौकरी की कति जरूरत नहीं, आड़े लांडे खा कमा लेंगे। आखिरी फैसला है तेरा? कति फैसला है, फोन करण की मारी आड़े आई हूँ मैं। ले, ठीक सै, सदा अपनी ये चलवाई है तमने सारी बीरबानियां के पाछे हमने। अरे ईब ताईं म्हारे कदे माखी ना छिकी। अरे ईब या आया पाछे म्हारे बेगन होण लाग रहा। तो मिलाण लाग रहा, डट जा ईब तू, मेरा तो कोई कसूर कोना, मन्ने तो मंदी बोल ले कम तै कम। ले, मिला हूँ। आग लाग रही है, मंदी क्यूकर बोल लियूं? हेलो। क्या है कड़े? पूरे 40,000 है। वो 50,000 देण आली थी, तेरा जीजा ले गया, उसने बेरा ना के काम पड़ गया, पर तन्ने जरूरत पड़े ना, फोन मार दिए मेरे धोरै। किसे काम है, एक आधी बार नाट जाया कर, तू भी जब एक सड़दन काढ के दे दे, और तन्ने बेरा, मन्ने तो आज 10वें दिन जरूरत पड़े है। कर दिया कर बिना कही, मैं आप आके ले जाया करूंगा। टेंशन मत ले, मैं आप कर दूंगी। अरे तू जा। चाह पानी तो प्या दे बेबे। चल आ जा, इतने आदमी थे ना गोजे, देख लिया ना किसी ने, जा। फिर देख लेगा तो के फर्क पड़ा है, ये तो मेरी गोद में है। अरे हितेश, सुणा, के ज्ञान सै? ठीक है जी, आप बताओ। बस ठीक ठाक। फिर आड़ै क्यां खड़े हो तुम, भीतर चलो ना। ना, चाह पानी पी ली मैंने, काम आया था वो भी हो गया, ये तो मैं जाऊँ बस है। जा, माँ का फोन आने लग रहा है, जा। माँ कड़ै गई? माँ अर बाबू तो काण में जा रहे हैं। अच्छा। अर वा शालू घेरां के ना जा रही है एक बार, बड़ाई में उसने के काम होगा, बेरा ना गोसे था पे थी, लाकड़ी लियावै थी। फिर भाभी आया था किमे चाह पानी तो प्या, और आड़े मन्ने लागै गेट पर ताड़ दिया तन्ने। ना ना, कोल्ड ड्रिंक प्याई थी। यो तो यो देखा था, नू बोला सही सा लगा, अपनी भैंस खातर भी ले आऊंगा। हाँ, नू तो तेरे भाई की घणी ना खातरदारी करे तू। चल आ जा। अच्छा, बना दूं तेरे खातर? हाँ, बना दे, ले भाभी। माणस का भी कुछ नहीं बेरा भाई, इस टाइम माटी में रल जाए। माँ। चाह लिया है बेटी। बेटी, तेरे बाबू ती पानी ताता कर दे, चाह पी कर नहा लिएगा। चूल्हे पर धरूं अक आड़े लगा दूं? ना, आड़े ला दे, दो गोस्टी ला दे। ला यार। राम राम चौधरी साहब। चौधरी साहब, राम राम। राम राम जी, राम राम। ठीक सो? बाबू, माँ। बेटी। एकदम ते। हाँ, राम राम जी, राम राम। मुंडा ले आए बेटी। जा बेटी, अरे न्यू क्यूकर एकदम, कोई हाँ, बढ़िया। संदेशा ना समाचार ना। और? एकदम क्यूकर जी? फोन आया था। घर ना जाओ, किमे काम सै। किसका आया था? मन्ने करया था बाबू। फोन? क्यों? था किमे काम। क्यों मैं घर ना आया ना, घर ना आंदे मन्ने उससे बात करी थी, जो तो हमनू बताओ रोले होवै सैं घर नै, घर नै चोरी होवै सैं, सारी ढाल की बतला ली मन्ने। सुणा के एक बार आइए बाहर नै। हाँ, उसे ने करया भाभी, ईब दूध का दूध और पानी का पानी हो जाएगा। तो घर की बात सै बेटा, ये घर में सुलटावन की, अरे, ये बता। उसके रोले में ये क्यों बुलाए हैं? डट जा माँ, डट जा, सारी चीजां बेरा पड़ जाएगा। अच्छा मौसा, एक बात बताइयो, हितेश नौकरी नाकरी करया करै के किमे? ना बेटा, वो तो सबने बेरा ठाली सै वो। ठाली सै। अच्छा, फिर थारे रुपया की कमी क्यां तै कोनी आंदी घर में? अगाऊ पड़ा रहे थारे तो रुपया। कदे सोची है या बात? बेटा, सोची भी है और उसतै बूझी भी है। वो ओले कामां में उतर रहा है, कदे किसे तै रुपये मांग लिया है, कदे सट्टेबाजी में लगाओ सै, और इब तै दारू भी पीण लग गया। और हम तो परेशान हो रहे हैं इस बात पे। परेशान तो हम कोनी मौसा, परेशान तो हम हो रहे हाँ। क्यों करे कोई सै और भुगते कोई। भुगते? हाँ, भुगते। के बात सै, साफ साफ बताओगा? साफ साफ ही बता दूं मौसा। भाभी, हितेश आया था आज, के काम आया था? हैं? हितेश आया था? हाँ। मेरे तै मिलण आया था। मिलण आया था, फिर के थारे तै मिलण आया है? परिवार कोनी, म्हारे तै कोनी मिल सकदा? तो फिर माँ बाबू थे कोना, काण में जा रहे थे, जाते मेरे तै मिलकर चले गए। रहण दे भाभी, झूठ ना बोले। मैं जद इस घर में आया हूँ ना माँ, मन्ने देख्या खुद, भाभी ने 40,000 रुपये उसका हाथ में पकड़ाए हैं। और आज नहीं, के बेरा कितनी बार उसतै रुपये दे है। 40,000? मैं जब तै इस घर में आया हूँ ना, मन्ने पहली तो इसतै बात करी यार, फिर मैं तड़का का या छानबीन लाग रहा हूँ करण, अक इस घर में हितेश कितनी बार आ लिया और किस किस तै कितनी बार मिलके जा लिया। वो सिर्फ आवै तो है और भाभी सिर्फ तेरे तै मिलण। अर रपिये सारे या पुचावै सै अपणा घर नै। सै के भाभी कोई जवाब ना, नाट जा। झूठ बोलने लग रहा है। अच्छा। अपने आया था के हितेश? आया ना? आया था। फिर वो मेरे तै कोनी मिलके गया, माँ तै कोनी मिलके गया, बाबू तै कोनी मिलके गया? संदीप भाई, तन्ने मेरी बात का विश्वास ना है ना, लक्की पर पूछी थी मन्ने, लक्की ने खुद बताई है, कम तै कम भी 10 बार आवा है वो, 10 बार महीना में। हाय, सॉरी। सारी कमाई उड़े जाण लाग रही के, हैं? अर बालकां पे इल्जाम लागण लाग रहे। शर्म नहीं आई? अरे ये कर्म कर दिया, सूधी छिपकली बन रही घर क्या आगे। माँ तो नू कहे ना बेटा, बहू इसी कोनी। अर मैं कहूँ था, माँ नै समझा ले, या भी तेरे ताली हो रही आजकल। भाई, माँ का समझ में कोनी आवे। मैं माँ तै जांदी ओड़ी या बात कह के आया था, मखा माँ, इन्हें समझा लिए किमे मन्ने समझा ली, किमे तू सुधारिए, पर ना, तन्ने तो एक तरफा बात कर दी माँ। मैं जब लड़ी ने, जब इसने पहला आके मेरे बाबू तै उल्टा बोला था। ले। हाय, सच्ची है के? चौधरी। हाय, के सुणन लाग रहा हूँ? के सुणन लाग रहा हूँ? के सुना था? ये तो झूठ बोलने लाग रहे हैं। आपकी भाण कह ना सकदा के वो? ये चार आदमी झूठ बोलेंगे अर तेरी छोरी साची है। इनका क्या भरोसा? छोरी। तेरे छोरे धोरै कितना रुपया है? खान खोद रखी उसने किते? अक कोई पेड़ मिल रहा है? बता तेरी माँ ने, वे रुपये कित्ते हैं? म्हारा तो के है, हम तो गए गुजरे हैं। क्या कर दी थी फिर छोरी थामने इस घर में? जैसे यहाँ तो यो इल्जाम लगवाना, यो इल्जाम लगवाना बाकी था। छोरी के रुपये छोरी के बाप के घर में बरते जा सै, हैं? लेके जाया कर रुपये। बाबू, गलती होगी। लेके जाया करता ना। हाँ। शर्म आवे है तेरे तै औलाद कहती आना। पर तन्ने बेरा था नहीं माता का? बेरा था कि नहीं? बेरा था जी, मैं माया तो भरण लाग रही। सारे के सारे एक जैसे गंदे हो रहे हो। ऐसा है चौधरी। चौधरी साहब। वो ढोंग अपने घर में करियो जाके। बहुत अच्छी तरिया जानू सूं मैं। इसमें दोनों की नहीं, तम तीनों की, तम चारों की मिलीभगत सै। हाँ, चौधरी साहब। अरे हम सूधे पाधरे भोले से माणस, हाथ जोड़ के थारे आगे न्यू सोच के बेटियां कन्यादान कर दिया, इन्हें सबके म्हारे ती दे दिया, थारे एहसान तले दब गए हम। म्हारी पगड़ी हमने थारे पायां में बिछा दी और उसका तुमने यो सिला दिया। ना बाबू। जाए थे। मेरे बाबू ने कुछ भी ना बेरा था। बेटी चुप हो जा, झूठ मत बोले, यो तेरा एक और झूठ सै जो आज तू बोलण लाग रही सै। अरे मन्ने एक बात बता दो तुम सारे जने मिलके, जब मैं थारे ताईं देश की नौकरी लवावण बाबत कह्या करता, तुम नाट्या क्यों करते? मन्ने तो आज बेरा पट्या है, थारा तो धंधा ही यो था, थारा तो कमाई का साधन ही यो था। दूसरे के हक ने मारो, दूसरे के पैसे ने खोसो और अपना घर भर लो। वाह, बहुत बढ़िया चाल खेली चौधरी साहब। चौधरी साहब, मेरा भगवान गवाह है, मन्ने उन रुपया में तै एक रुपया नहीं बरत्या। मन्ने नहीं बेरा था अक मेरा छोरा आड़े तै रुपये लेके जा है। चौधरी। वाह, ये बात होगी। अक कर ज्या कोए अर भर ज्या कोए। मन्ने न्यू ना बेरा था अक तेरी छोरी का इतना सुथरा मुंह है अर इतना भोला मुंह है। अरे या तो बखड़ाई थी, या तो बोल के बता दिया करती, उसने तो कदे कह के भी ना बताई। हमने तो इतना भरोसा करया। माँ। अर म्हारे भरोसे पे झाड़ू काढ गी वा। गलती होगी, मन्ने माफ कर दो माँ, आगे ऐसा कोई भी काम ना करूँ। ठीक सै माँ, अपने घर की बात सै, आड़े दाब के राख लो, ना किते जिक्रा होण दो खामखा ई। समझ में आगी ना सारा का, सारा का अगर सच्चाई स्यामी आगी, बस और क्या चाहिए? सब तै मोटी गलती तो मेरी है जी। बस कोई ना मौसी, बस ठीक सै, बंद करो इस बात ने। जा तू कर ले चा पानी। चा पानी बना। बैठ जाओ मौसी।